हेलो दोस्तों, नमस्कार। भोजपुरी रॉकेट में आपका स्वागत है। हम बात करने वाले हैं भोजपुरी का पावर स्टार पवन सिंह और दबंग स्टार खेसारी लाल यादव। इन दोनों में बहुत ही तेजी से विवाद हो रही है। उस पर विवाद पर सुधीर सिंह बोले हैं, बहुत गुस्सा हुए हैं। आप लोग देख सकते हैं वीडियो। फोटो लगा दे तनी कि पावर यही जैसे शुरू होला, पावर वही जाते खत्म होला। ये कोनो मतलब भाई? अरे पावर दिखावे के समय आ गई बा। पावर एंगा ना दिखावल जाला। अगर एक आदमी कोई गलती कैले बा तो पूरा समाज के हम गाली देवे के कारण ना बन सकेनी, लेकिन अपना समाज से गिला शिकवा करे। जौन खानदान में हम पैदा भइल बनी वो समाज के जरूर वो लोग के कहे। एगो छोट बहिन कालू कहलक वीडियो में, हम सुने नहीं बड़ा ध्यान से, कि रउआ लोग चूड़ी पहन ले बानी। सच्चों में हमनी के चूड़ी पहन ले बानी सब। और बहिन के कहे के तात्पर्य बहुत अलग बा। दावा ठोक के कहतनी कि मोरियो जो है तो ओकरा घर में सोहर ना हो।